अब ले चाबी खोजाना बंद, काबर कि एक ठन फीता ले बन गे एक सुंदर कीचेन। त जय जोहार संगवारी हो, घर म चाबी खो जाना ये प्रॉब्लम तो सबके संग होथे ना। फिर मैं सोचेंव कि एक ठन छोटे से चीज ह काम के अउ सुंदर दोनों हो सकथे का? त मैं देखेंव कि फीता परे हवय, जेन कभी गिफ्ट म बंधे रहिथे या फिर चोटी म बंधे रहिथे, जेन ह आज चाबी के पहचान बन गे। ना महंगा सामान, ना ज्यादा मेहनत, बस थोड़ा से दिमाग अउ प्यार ले बन जाथे सुंदर कीचेन। त संगवारी हो, हर एक चीज काम के होथे, अउ जब एक ठन फीता ह चाबी रिंग म बंध जाथे, त चाबी रिंग के शोभा बढ़ जाथे। संगवारी हो, आप मन मोर फीता ले बने हेयर बो ला बहुत प्यार दे हव, एकरे सेती मैं आज फीता ले सुंदर कीचेन बनाए हव। संगवारी हो, ये DIY keychain ला आप मन भी बना सकथव। बिना कोई खर्चा के सुंदर अउ सिंपल कीचेन सिर्फ 5 मिनट म बन जाथे। अगर आप मन ला ये सिंपल DIY पसंद आइस हे, त लाइक, शेयर अउ फॉलो जरूर करहू। जय जोहार।